हांव सारिका फोंडा समितीचे मेंबर। भगवान श्री सत्यसाई बाबाचो जल्म 23 नोव्हेंबर 1926 ह्या दिसा जालो आणि ह्या वर्सा 23 नोव्हेंबर 2025 सालान स्वामी 100 इयर्स कंप्लीट जाता। म्हणून स्वामींचे सेंटिनरी बर्थडे सेलिब्रेशन म्हणून आम्ही वेगवेगळे प्रोग्राम आयोजित करतात आणि ताजोच एक पार्ट म्हणून ही रथयात्रा। या रथयात्रेक श्री सत्यसाई प्रेम वाहिनी अशें म्हणा। हाचो अर्थ असो की स्वामीन जे आपल्या भक्तांक प्रेम दिला तेच प्रेम काना कोपऱ्यान पावचे, प्रत्येक डिवोटी प्रत्येक मनशापर्यंत स्वामींचे प्रेम पावचे होच या रथयात्रेचो उद्देश। गोंयान ही रथयात्रा 28 एप्रिल ह्या दिसा आयली आणि ती करमळे साकून स्टार्ट जावन रायबंदरा, पणजे, परवरी, वास्को, मडगांव, कुडचरेम, सावर्डेम आणि काल ही फोंड्या आयली। फोंड्या आम्ही सरस्वती मंदिरा कडल्यान वॉकिंग रॅली घेऊन फुल पोंडा सिटीन लोकांनी या रथाचे दर्शन घेतले आणि आज जे बालविकास क्लासेस चलता त्या लहान भुरग्यांचो कल्चरल प्रोग्राम आम्ही ह्या मारुती टेम्पलाच्या हॉलात आयोजित केला। स्वामीन आमकां हेच शिकयला की लव ऑल, सर्व ऑल, हेल्प एवर, हर्ट नेवर। सो त्याच प्रमाणे आम्ही सगळे डिवोटीज स्वामीन जो मार्ग दाखयला त्या मार्गार चलत आसात आणि ह्या फुडें आम्ही त्याच मार्गार चलतली। हांव स्वामींकडे हीच प्रार्थना करता की जे स्वामीन आमच्या डिवोटींचेर प्रेम स्वामींचो वर्षाव केला, ब्लेसिंग्सचो वर्षाव केला, तो स्वामीन या रथयात्रेच्या निमित्तान सगळ्या गोंयभर, सगळ्या देशभर आणि सगळ्या जगभर लोकांचेर ब्लेसिंग स्वामीन पसरवचे, स्वामीन ब्लेसिंग्स दिवचे। तशेंच जी ल्हान भुरगीं आसा तांकां बऱ्या मार्गार वचपाची शिकवण आमचे कडल्यान स्वामीन त्या भुरग्यापर्यंत पावोवची ही स्वामींच्या चरणी प्रार्थना। साईराम। ओम श्री साईराम। भगवान बाबाच्या 100व्या वाढदिवसा निमित्तान आज आम्ही हांगा फोंड्याबद्दल जमलेले आसा। तर बाबाचो रथ 27 एप्रिलाक हांगा येयलो आणि तेजे नंतर आमचे सगळे जे 9 समितीज आसा त्या सगळ्या समितीन हो रथ भोंवलो आणि आयज फोंड्यान येयला। तर भुरग्यांची ही उमेद पळोवन आज म्हाका इतको आनंद जाता की एवरीबडी इज वर्किंग फॉर दिस डिवायन रथ आणि इतके सगळे लोक येतात आणि रडटात समाजाच्या बाबाच्या चरणा कडेन आणि आम्ही येता पुटपर्तीक, आम्ही येता जे पावले नाशिल्ले ते खरंच मनांतल्यान खूब अत्यंत घायाळ जाला की आम्ही पुटपर्ती येवपाक जाय अशी आज परिस्थिती। आणि शिर्डी अवतारा नंतर 8 वर्सांनी भगवान बाबान जल्म घेतलो आणि आज तेजे जवळजवळ 2000 सेवादल आणि जगभर तेजे अनुयायी अशें एक व्हडलें स्वरूप आज आमकां पळोवंक मेळटा। पुटपर्तीक जे सेवादल निर्माण केला भगवान बाबान ते 2 लाख सेवादल। सो एवरी ऑन ऑल्टरनेटिव्ह बेजीस आम्ही वचून पुटपर्तीक सेवा करून येतात। सो अशें हे येदे व्हडलें साम्राज्य भगवानान तयार केला आणि आमकां आज असो आनंद जाता की स्वामीचो रथ हांगापर्यंत पावलो आणि तो आमकां सगळ्यांक तेजें दर्शन घेवंक मेळटा। एक भाग्याची गोष्ट आज लकीली आमचो पद्मनाभ पै कर्नाटक नॉर्थ हेजे SP स्टेट प्रेसिडेंट आमकां लकीली लाभले आणि एज अ गेस्ट फॉर अवर टुडेज कल्चरल प्रोग्राम अँड अदर प्रोग्राम। सो हांव तांकां 1-2 शब्द सांग म्हणटा। I'm extremely delighted to be here this evening. म्हाका मस्त खूश जाता आसा inspiration पळोवन I am really very much impressed. There is so much of activity here, so much of enthusiasm in youths here. It's really very heartening, and I'm so happy that I'm here to participate in joy of our avatar in the form of going from town to town, city to city, village to village across the country. 5 रथ बारसरल्याचे पुटपर्तीच्यान आमी एक रथ हांगा आज येयला पुरा नॉर्थ ईस्ट, साऊथ, वेस्ट पुरा कडेन वतर आसा। हो रथ आमच्याकडे पयरूच आयला। साधारण 21 तारखेक आमी शिरोडाल समितीन आमकां हँडओव्हर केलो आणि तो रथ आमी हांगा हाडलो। आमच्या युथांनी भरपूर अशें काम केल्लें आसा। एक्चुअली बाबाचो रथ हांगा येवप म्हणजे आमी समजतात की बाबा हांगा स्वता आयला अशें सगळ्यांची मत आसा। बाबान हे जे ऑर्गनायझेशन दिला हे ऑर्गनायझेशन साधे सुद्धा न्ही, स्वतः भगवंत हे ऑर्गनायझेशन फॉर्म करता हे आमचो मोठे भाग्य आणि आम्ही तेजे डिवोटी अशें आम्ही समजून घेता। हे आमकां हे मोठेपण आमकां भगवानान खूप सेवा कर म्हटला आणि त्या प्रमाणे आमची मेडिकल सेवा, बाल विकास घेवपाचे क्लासेस, मागीर लोकांक आमी खुबश्या लोकांक घरां बांदून दिला। अशें खुबशे कार्य भगवंताचे चालू आसात जे लोकांक खबर ना। आणि माझी कळकळीची विनंती, जो हो व्हिडिओ पळयता तांणी प्रत्यक्ष पुट्टपर्ती वचून स्वामीचे दर्शन घेवचे।
स्वामीचे दर्शन पुट्टभरती घेतल्या शिवाय स्वामी कितें हे कोणाक कळना. जेन्ना लोक कितें कितें सांगताले बाबा बद्दल तेन्ना अशें दिसतालें की भगवंत अशें स्वामीक जे म्हणटा ते कशें कितें. पण आमी जेन्ना थंय वचून जेन्ना अनुभुती घेतली, स्वामीचे कार्य पळयलें, स्वामीचे दर्शन जेन्ना घेतलें, जेन्ना कळ्ळें आमकां की भगवंत हो स्वता थंय प्रेझेंट आसा आनी सगळ्या लोकांक दर्शन दिता. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.